हेलो दोस्तों, हम है भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज़ बड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल चाहत बानी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और ये घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू कइल जाओ। आरजेडी के नेता तेजस्वी यादव किसान आंदोलन के लेके कईना बीजेपी पर हमला। पूरा माजरा का बा आई जानल जाओ ए वीडियो में। तेजस्वी यादव केंद्र सरकार पर जम के निशाना लगेले बान। तेजस्वी यादव कहना कि किसान आंदोलन जे करता उ प्रधानमंत्री से खाली 2 मिनट बात कइल चाहता ताकि आपन दुख सुना सके, लेकिन प्रधानमंत्री जी के पास समय नइखे कि किसान के दुख सुने। और तेजस्वी यादव मोदी जी के बारे में का कहना वो सुने। कहता कि प्रियंका चोपड़ा से मिले के समय बा, लेकिन किसान भाइयों से मिले के समय नइखे। ये आंदोलन में हम किसान भाइयों के साथ खड़ा बानी। दोस्त रउआ लोग के बता दी कि किसान एमएसपी पर कानून बनावे खातिर मांग करता लोग। वही बीच शंभू बॉर्डर पर आंदोलन करे वाला 63 गो किसान के मौत हो गई। और इ रउआ लोग के बता दी कि किस आंदोलन के चलते दिल्ली राजधानी में भीषण जाम लागल बा। गाजीपुर बॉर्डर पर गाड़ियों के लंबी लाइन लागल बा। दोस्त रउआ लोग के बता दी कि पंजाब हरियाणा शंभू बॉर्डर पर किसानों के ऊपर पुलिस आंसू वाला गैस छोड़ला। ये बात पर राहुल गांधी किसान आंदोलन पर का कहना वो जान ली। राहुल गांधी कहना कि अगर चुनाव के बाद हमार पार्टी सत्ता में आई तो हम एमएसपी के कानूनी तरीके से चालू कर देम। इहो कहना कि आखिर में कांग्रेस जनता खातिर का नइखे कइले। जनता कहलस कि कर्ज माफ कर दीजिए तो कर्ज माफ कइनी। ई खबर कैसन लागल हा? अच्छा लागल हा तो का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और लाइक जरूर करम और कमेंट करी कैसन लागल हा ये वीडियो। मिलतानी अगली वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय श्री राम, धन्यवाद।